ਸੀ ਉਹ ਇਹਦੇ ਕੀਤੇ ਹੋਏ ਸਤਸੰਗ ਦਾ ਫਲ ਇਹ ਮਿਲਿਆ ਕਿ ਨਿਰੰਕਾਰ ਨੇ ਤੈਨੂੰ ਮੌਤ ਦੇ ਮੂੰਹ ਚੋਂ ਕੱਢ ਲਿਆ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਤਸੰਗ ਕੀ ਕਵਾਂ, ਇੱਕੋ ਹੀ ਗੱਲ ਕਹੋ ਦਾਤਾ, ਅਸੀਂ ਲਾਈ ਤੇਰੇ ਨਾਂ ਸਾਡੀ ਤੋੜ ਨਿਭਾ ਜਾਵੀ, ਮੇਰੀ ਡੁੱਬਦੀ ਬੇੜੀ ਨੂੰ ਸਾਈਆਂ ਬਣੇ ਲਾ ਜਾਵੀ। ਇੱਕ ਵਾਰੀ ਜਪੋ ਔਰ ਫਿਰ ਇਹ ਗਾ ਕੇ ਬਾਣੀ ਨੂੰ ਵਿਰਾਮ ਦੇ ਦੇਣਗੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ। ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਪਿਆਰੀ ਸੰਗਤ ਆਪਣੇ ਸਤਿਗੁਰ ਨੂੰ ਕਹੋ ਦਾਤਾ, ਅਸੀਂ ਲਾਈ ਤੇਰੇ ਨਾਂ ਸਾਡੀ ਤੋੜ ਨਿਭਾ ਜਾਵੀ, ਲਾਈ ਤੇਰੇ ਨਾਲ ਸਾਡੀ ਤੋੜ ਨਿਭਾ ਜਾਵੀ। ਸਿਲਾਈ ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੈਂ ਗੱਲ ਕਦੇ ਕਦੇ ਮੈਂ ਨਾ ਸੋਚ ਕੇ ਬੜਾ ਹੈਰਾਨ ਹੁੰਦਾ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਅਸੀਂ ਲੋਕ ਹਾਰਮੋਨੀਅਮ 'ਤੇ ਬੈਠਦੇ ਹਾਂ, ਰਿਆਜ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਥੋੜ੍ਹਾ ਬਹੁਤ, ਪਰ ਤੁਸੀਂ ਲੋਕ ਵਿਦਾਊਟ ਐਨੀ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕਿੰਨਾ ਵਧੀਆ ਗਾਉਂਦੇ ਹੋ। ਕਦੇ ਕਦੇ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਈਰਸ਼ਾ ਹੋ ਜਾਂਦੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ। ਅਕਬਰ ਤਾਨਸੇਨ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਤੇਰੇ ਤੋਂ ਵਧੀਆ ਕੋਈ ਗਾ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਤਾਨਸੇਨ ਕਹਿੰਦਾ ਮਹਾਰਾਜ ਤੁਸੀਂ ਹਜੇ ਤੱਕ ਸੁਣਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਨੂੰ। ਅਕਬਰ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਨਹੀਂ ਮੰਨਦਾ। ਕੁਛ ਕਹਾਣੀਆਂ ਇਹ ਕਹਿੰਦੀਆਂ ਨੇ ਕਿ ਤਾਨਸੇਨ ਅਕਬਰ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਮੀਰਾ ਕੋਲ ਪਹੁੰਚ ਗਏ ਦੁਆਰਿਕਾ, ਪਰ ਮੀਰਾ ਨੂੰ ਜਾ ਕੇ ਕਿਹਾ ਮੀਰਾ ਕੁਛ ਸੁਣਾ। ਮੀਰਾ ਕਹਿੰਦੇ ਤਾਨਸੇਨ ਤੂੰ ਮੇਰੇ ਤੋਂ ਸੁਣਨਾ ਹੈ। ਤਾਨਸੇਨ ਕਹਿੰਦਾ ਮੀਰਾ ਮੈਂ ਸੁਣਨ ਵੀ ਆਇਆ ਤੇ ਇਸ ਰਾਜੇ ਦਾ ਇੱਕ ਭਰਮ ਤੋੜਨਾ। ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਤੇਰੇ ਤੋਂ ਵਧੀਆ ਕੋਈ ਗਾ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਮੀਰਾ ਕਹਿੰਦੀ ਤਾਨਸੇਨ ਕਿੱਥੇ ਤੂੰ ਤੇ ਕਿੱਥੇ ਮੈਂ। ਤਾਨਸੇਨ ਕਹਿੰਦਾ ਮੀਰਾ ਮੈਂ ਵਿਚਾਰ ਨਹੀਂ ਕਰਨ ਆਇਆ, ਮੈਂ ਤਾਂ ਸਿਰਫ ਸੁਣਨਾ ਸੁਣਾ ਦੇ। ਇਤਿਹਾਸ ਕਹਿੰਦਾ ਜਦੋਂ ਮੀਰਾ ਨੇ ਗਾਇਆ, ਮੀਰਾ ਗਾਉਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਅਕਬਰ ਜਿਵੇਂ ਜਿਵੇਂ ਸੁਣਦਾ ਹੈ ਅੱਖਾਂ ਬੰਦ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ, ਸਮਾਧੀ ਵਿੱਚ ਚਲਾ ਜਾਂਦਾ। ਮੀਰਾ ਨੇ ਗਾਇਆ, ਅਕਬਰ ਸਮਾਧੀ 'ਚ ਰਿਹਾ, ਪਰ ਜਦੋਂ ਮੀਰਾ ਨੇ ਗਾਣਾ ਬੰਦ ਕੀਤਾ, ਅਕਬਰ ਤਾਨਸੇਨ ਨੂੰ ਪੁੱਛਦਾ, ਕਹਿੰਦਾ ਤਾਨਸੇਨ ਇਹ ਕੀ ਸੀ। ਤਾਨਸੇਨ ਨੇ ਕਿਹਾ ਮਹਾਰਾਜ ਕੀ ਹੋਇਆ। ਕਹਿੰਦਾ ਤੈਨੂੰ ਅੱਜ ਤੱਕ ਮੈਂ ਜਿੰਨੇ ਵਾਰ ਸੁਣਿਆ ਮੇਰੀ ਕਦੇ ਸਮਾਧੀ ਨਹੀਂ ਲੱਗੀ, ਇਹਨੂੰ ਸੁਣ ਕੇ ਸਮਾਧੀ ਕਿਵੇਂ ਲੱਗ ਗਈ। ਤਾਨਸੇਨ ਕਹਿੰਦਾ ਮਹਾਰਾਜ ਫਰਕ ਮਹਿਸੂਸ ਹੋਇਆ,
ਕਹਿੰਦਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਦੱਸ ਫਰਕ ਬਣਿਆ ਕਿਵੇਂ। ਤਾਨਸੇਨ ਕਹਿੰਦਾ ਮਹਾਰਾਜ ਮੇਰੇ ਵਿੱਚ ਅਤੇ ਮੀਰਾਂ ਵਿੱਚ ਇੰਨਾ ਹੀ ਫਰਕ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਰਾਗ ਨਾਲ ਗਾਉਣਾ, ਉਹ ਭਾਵ ਨਾਲ ਗਾਉਣਾ। ਵਸੀਲਾਈ ਤੇਰੇ ਨਾ ਸਾਡੀ ਤੋੜ ਨਿਭਾ ਜਾਵੀ, ਲਾਈ ਤੇਰੇ ਨਾਲ ਸਾਡੀ ਤੋੜ ਨਿਭਾ ਜਾਵੀ, ਮੇਰੀ ਡੁੱਬਦੀ ਬੇੜੀ ਨੂੰ, ਡੁੱਬਦੀ ਬੇੜੀ ਨੂੰ ਸਾਈਆਂ ਬੰਨੇ ਲਾ ਜਾਵੀ। ਅਸੀਂ ਲਾਈ ਤੇਰੇ ਵਸੀਲਾਈ ਤੇਰੇ ਨਾਲ ਸਾਡੀ ਤੋੜ ਨਿਭਾ ਜਾਵੀ, ਵਸੀਲਾਈ ਤੇਰੇ ਨਾਲ ਜਿਹੜੇ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿ ਸਤਿਗੁਰ ਸਾਡੇ ਨਾਲ ਨਿਭਾਵੇ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਦੋਨੇ ਹੱਥ ਆਏ ਕਰਕੇ ਕਹਿ ਦਿਓ, ਵਸੀਲਾਈ ਤੇਰੇ ਨਾਲ, ਵਸੀਲਾਈ ਤੇਰੇ ਮੇਰੀ ਡੁੱਬਦੀ ਬੇੜੀ ਨੂੰ, ਡੁੱਬਦੀ ਬੇੜੀ ਸਾਈਆਂ ਬੰਨੇ ਲਾ ਜਾਵੀ, ਡੁੱਬਦੀ ਬੇੜੀ ਸਾਈਆਂ ਬੰਨੇ ਲਾ ਜਾਵੀ, ਲਾਈ ਸਭ ਦੀ ਸੁਣਦੇ ਹੋ ਮੇਰੇ ਵੱਲ ਵੀ ਧਿਆਨ ਕਰੋ, ਸਭ ਦੀ ਸੁਣਦੇ ਹੋ ਮੇਰੇ ਵੱਲ ਵੀ ਧਿਆਨ ਕਰੋ, ਸਭ ਦੀ ਸੁਣਦੇ ਮੇਰੇ ਵੱਲ ਵੀ ਧਿਆਨ ਕਰੋ, ਉਹ ਤੁਸੀਂ ਅੰਤਰਯਾਮੀ ਹੋ ਮੇਰੇ ਤੇ ਉਪਕਾਰ ਕਰੋ, ਤੁਸੀਂ ਅੰਤਰਯਾਮੀ ਹੋ ਮੇਰੇ ਤੇ ਉਪਕਾਰ ਕਰੋ, ਤੂੰ ਲਾਜਾਂ ਰੱਖਦਾ ਏ ਮੇਰੀ ਲਾਜ ਰੱਖਾ ਜਾਵੀ, ਲਾਜਾਂ ਰੱਖਦਾ ਏ ਮੇਰੀ ਲਾਜ ਰੱਖਾ ਜਾਵੀ, ਡੁੱਬਦੀ ਬੇੜੀ ਨੂੰ, ਡੁੱਬਦੀ ਬੇੜੀ ਨੂੰ ਸਾਈਆਂ ਬੰਨੇ ਲਾ ਜਾਵੀ, ਜਿੱਥੇ ਆ ਜਾਵੇ ਅਸੀਂ ਲਾਈ ਤੇਰੇ ਨਾਲ, ਆਪਣੇ ਸਤਿਗੁਰ ਦਾ ਆਪਣੇ ਗੁਰੂ ਦਾ ਧਿਆਨ ਕਰਕੇ ਉਹਨੂੰ ਸਾਹਮਣੇ ਵੇਖ ਕੇ ਆਪਣੇ ਆਪ ਦੋਨੇ ਹੱਥ ਚੱਕ ਕੇ ਕਹਿਣਾ ਜੀ, ਹਾਂਜੀ ਸਮਝ ਆ ਗਈ। ਜਿੱਥੇ ਪੰਕਤੀ ਆ ਜਾਵੇ ਅਸੀਂ, ਤੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਕਹੂਗਾ ਨਾ ਉਹਨੂੰ ਜੁਰਮਾਨਾ ਪਏਗਾ 1000 ਰੁਪਈਆ, ਜਿਹੜਾ ਹੱਥ ਨਾ ਚੱਕੇਗਾ। ਅਤੇ ਆਪੋ ਆਪਣੇ ਨਾਲ ਦੇ ਚੈੱਕ ਕਰ ਲਿਓ, ਠੀਕ ਹੈ, ਚੈੱਕ ਕਰ ਲਿਓ ਆਪੋ ਆਪਣੇ ਨਾਲ ਦੇ, ਅੱਧੋ ਅੱਧ ਕਰ ਲਾਂਗੇ ਬਾਅਦ 'ਚ। ਉਹ ਮੇਰੀ ਕੂਕ ਪਪੀਹੇ ਦੀ ਸੁਣ ਲਓ ਫਰਿਆਦ ਮੇਰੀ, ਕੂਕ ਪਪੀਹੇ ਦੀ ਸੁਣ ਲਓ ਫਰਿਆਦ ਮੇਰੇ ਦਿਲ ਵਿੱਚ ਆਉਂਦੀ ਏ ਸਾਈਆਂ ਮੁੜ ਮੁੜ ਯਾਦ ਤੇਰੀ, ਮੇਰੇ ਦਿਲ ਵਿੱਚ ਆਉਂਦੀ ਏ ਸਾਈਆਂ ਮੁੜ ਮੁੜ ਯਾਦ ਤੇਰੀ, ਗੱਲ ਬੱਕੜੀ ਪਾ ਮੈਨੂੰ ਕੁੱਟ ਸੀਨੇ ਲਾ ਜਾਵੀਂ, ਗੱਲ ਬੱਕੜੀ ਪਾ ਮੈਨੂੰ ਕੁੱਟ ਸੀਨੇ ਲਾ ਜਾਵੀਂ, ਮੇਰੀ ਡੁੱਬਦੀ ਬੇੜੀ ਵਾਹ ਵਾਹ।
दुख दर्द समुंदरा च मन लटकिया मेरा है, दुख दर्द समुंदरा च मन लटकिया मेरा देव मोडा बेड़ी नू, देव मोडा बेड़ी नू मन अटकिया मेरा है, देव मोडा बेड़ी नू मन अटकिया मेरा है। इस फुले बंदे दिया फुला बख्शा जावी, फुले बंदे दिया फुला जावी, मेरी डुबदी बेड़ी नू, डुबदी बेड़ी नू साइया बने जावी। गुरु प्यारी साध संगत सतगुर कृपा कर जिंदगी विच एक मत आवे, एक युक्ति दस दे। अच्छा कौन कौन चाहता है कि मैं सुखी हो जावा? एवरीबॉडी वांट्स, हर बंदा चाहता है कि मैं की हो जावा, सुखी हो जावा। जेड़े जेड़े सुखी होना चाहते ने वो एक युक्ति ले लो। पंजाबी दी चार पंक्तियां साढ़े बड़े गुरदेव क्या करते, कहते जो सुखी होना तो कम कर कि बिना गलों रोना छड़ दे। हाँ जी, बिना गलों रोना, एक बारी फिर, जे सुखी होना है तो बिना गलों रोना तो दूजियां दे पाप धोना। सुखी होना है तो बिना गलों रोना, हुण बिना गलों रोना की है? बस ठीक है जी, आ दो कमरे ही है, बस ठीक है जी, मैं स्ट्रगल बहुत की लाइफ च, पर जिहड़ी गल चाहुंदे सी ना गल मैं हरिद्वार हुंदा सी ना, ते हरिद्वार तो एक सोमती अमावस्या आउंदी है, लोग नहांदे ने उत्थे आके। सोमती अमावस्या नंघ गई, 15 दिन बाद एक आदमी मेरे कोल आया, मैं कहा तू मस्या ते आया नहीं? कहिंदा महाराज गंगा माता ने ना बुलाया नहीं। मैं हस पिया, मैंने कहिंदा जी हसे क्यों? मैं कहा पहली बार सुनया कि मां जिहड़ी आ पुत नू बुलाउंदी, तू कहना गंगा मां ते मैनू? कहना नहीं नहीं महाराज मैं सच कह रहा, मैं गंगा मां ने बुलाया इसलिए नहीं मैं आया। मैं कहा जरा तरीका दसी तेरे आने का। कहना किवें महाराज? मैं कहा कित्थे रहना? कहना जी बरनाले। मैं कहा तेरे आने का तरीका की है? कहना जी बाय ट्रेन आना हूं मैं। मैं कहा ट्रेन किन्ने बजे चलती है? कहना जी 7:45। मैं कहा तू स्टेशन पर किन्ने बजे पहुंचा? कहना 8:15। समझ आ गई, ट्रेन चलती है तो पहुंचा किन्ने बजे, तो बुलाया किने नहीं? बिना गलों रोना छड़ दे, जो है उहदे विच आनंद लै, जो है उहदे विच आनंद लै। और चौंपड़ी पीलनी, चौंपड़ी विच सुदामा, चौंपड़ी विच नामदेव, चौंपड़ी विच बुल्ले शाह, ओदा रब नी रुसदा रब दी सौ बुल्ले शाह, जिनू गुरु मनाउण दा चज होए ओ वाटा लमिया क्यों पावे, ते जिदा गुरु नू तकना हज हो, इत्थे लोड़ नहीं बिरद वजीदियां दी ते ना ही लमिया नमाजां दा, कम ऐथे नचना भी इबादत बन जांदे, पर नचने दा जे छज होए
असी लाई तेरे साड़ी तोड़ ले बाजामी असी लाई तेरे तोड़ ले बाजामी। प्यारी संगत कदे सोचिया करो जदों मां अपने पुत नू लेके तुरदी है ना जेड़ा पुत हजे डेढ़ साल दा है ना मां नू तोरना आ रहा है ते ना पुत नू है जी सही कह रहे हैं ना मां नू क्योंकि उन्हें बांह फड़ ली बच्चे की उम्र कितनी है डेढ़ साल हूँ डेढ़ साल के बच्चे की मां ने की फड़ ली ना मां नू तोरना आ रहा ते ना पुत नू लेकिन दोने आनंद ले रहे क्यों क्योंकि पुत नू लगता मेरी मां ने मैनू फड़िया ते मां नू लगता है कि मैं अपने तुम्हें आप दोने आनंद ले रहे हैं ना मैनू गाउणा आउंदा ना मैनू सुनाउणा आउंदा ते ना थोनू असी लाई साड़ी हाँ असी लाई साड़ी। मैं वेख रहा कुछ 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 गुरु के प्यारे ऐसे ने शर्म तो नहीं आ रही किसी में एक कहते हैं तेन शर्म तो नहीं आती एक पूछ रहे ने शर्म तो नहीं आती निसंकोच बैठो असी लाई साड़ी तोड़ असी लाई साड़ी मेरी डुबदी बेड़ी साइया बने ला जाई लाई तो फिर कह देवा कि बिना गलो रोना है जी बिना गलो रोना छड़ दे दूजिया दे पाप धोना छड़ दे कर लै कुछ नेक कमाइया बंदिया ते वेले बह के समा गवाना। जिन्हें बच्चे बैठे ने मैं फिर कह देवा अगर ये बच्चे डिलीजेंट मेहनत करनगे तो कोई भी मुकाम पा सकते हैं जिन्हें आप बैठे हैं अखा रब ने दतिया जे दीदार करने चाहो तो हाँ जी दीदार करने चाहो तो पर महाराज की करिए जो माला चक्की दे उदो ही रसोई चो आलू के परौंठिया की सुगंध आ जाती तो माला का की है मैं क्या चल परौंठे खा के ही घुमा लेंगे हाँ जी मैनू गुरां दे दवारे तो हटावे कोई ना मेरी लगी होई प्रीत नू छुड़ावे कोई ना। चलो गुरु प्यारी साध संगत आखिरी पंक्ति बाणी नू विराम ऐसियां गुरां दे जी मैं बल बल जा ऐसियां गुरां दे जी मैं बल बल जावां